इनवैल्यूएबल पार्ट 8 मेक एन इन्फ्लुएंस माण्हुनि खे मुतासिर करण जी सलाहियत। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। असां मां शायदि ई कोई अहिड़ो शख़्स हुजे जेको माण्हुनि ते असरअंदाज न थियणु चाहींदो हुजे। हर फ़र्द चाहींदो आहे त हुन जी शख़्सियत ॿियनि खे मुतासिर करे। मुसन्निफ़ा माया ग्रोस पंहिंजे किताब इनवैल्यूएबल में मुतासिर करण जी सलाहियत खे 10 बहितरीन सलाहियतनि में शुमार कयो आहे। इन लाइ अॼु असीं हिन वीडियो में उन स्किल जो ज़िक्र कंदासीं। अमेरिकन एंटरप्रेन्योर जिम रोहन जो चवणु आहे त रवैया घणे हद ताईं असर ऐं रफ़ाक़त जे ज़रिए तश्कील थींदा आहिनि, जॾहिं त हेनरी ड्रेमंड जो चवणु आहे त तव्हांखे मुतासिर करण वारा माण्हू उहे आहिनि जेके तव्हां ते यकीन कंदा आहिनि। अचो ॾिसूं त मुसन्निफ़ा माया ग्रोस जे मुताबिक़ उहे कहिड़ा क़दम आहिनि जिन खे अपनाए तव्हां बि ॿियनि खे मुतासिर करे सघो था। नंबर पहिरियों, डिफाइन यूअर नैरेटिव। सभ खां पहिरियां पंहिंजे मक़सद जो तइन कयो। पंहिंजे बयानीअ खे तरतीब ॾियो त तव्हां छा करणु चाहियो था ऐं तव्हांखे कहिड़नि नतीजनि ते कमु करण जी ज़रूरत आहे। नंबर ॿियों, आइडेंटिफाई यूअर चैलेंजिस। पंहिंजे चैलेंजिस ऐं रुकावटुनि जी सुञाणप कयो। इहो ॼाणण जी कोशिशि कयो त तव्हां कहिड़ियुनि शयुनि में पाण खे इनसिक्योर महसूसु कंदा आहियो ऐं उन्हनि ते कीअं काबू पाइजे। मशहूर अमेरिकन मुसन्निफ़ स्टीफन किंग जो चवणु आहे त असां कॾहिं बि नथा ॼाणे सघूं त असां कंहिं महिल कीअं ऐं छो असरअंदाज थी रहिया आहियूं। नंबर टियों, टेक एक्शन ऑफ म्यूचुअल बेनिफिट्स। आम मुफ़ादत जे लाइ अमली क़दम खणो। पाण सां गॾु रहण वारनि जे फ़ाइदे जी निशानदेही कयो ऐं उन्हनि जी हौसला अफ़ज़ाई कयो। पंहिंजे हम मनसब जी नज़र सां दुनिया खे ॾिसण ते तवज्जो ॾियो ऐं पंहिंजो पाण खां पुछो त उहे इन सूरत हाल मां कीअं फ़ाइदो वठी था सघनि। छो त बक़ौल रॉय टी बेनेट जे माण्हुनि खे मुतासिर करण जो बहितरीन तरीक़ो इहो आहे त उन्हनि खे अहम महसूसु करायो वञे। नंबर चौथों, प्लान यूअर नैरेटिव। पंहिंजे बयानीअ खे बाक़ाइदा प्लान कयो। नई कहाणी तख़लीक़ करण जे लाइ नए हवाले खे सोचणु ज़रूरी आहे। पंहिंजे प्लान जे उन हिसनि खे उजागर कयो जिन जे तरफ़ कमु करण ते तव्हांजे आसपास जे माण्हुनि खे फ़ाइदो पहुचे ऐं उन्हनि जूं रुकावटूं दूर थियनि। नंबर चौथों, डिपेंड ऑन फैक्ट्स एंड फिगर्स। असांजो माण्हुनि ते मुस्बत असर अञा घणो थिए अगरि तव्हां तहक़ीक़ जी मदद सां पंहिंजे कहाणीअ जी तस्दीक कयो। इन करे डेटा जमा कयो, अदाद शुमार जो जाइज़ो वठो, माण्हुनि जे तासुरात खे अहमियत ॾियो ऐं हक़ीक़त पसंदी जो मुज़ाहिरो कयो। नंबर पंजों, टेक प्रैक्टिकल स्टेप। प्रैक्टिकल हिकमत अमली इख्तियार कयो। पंहिंजे बयानीअ खे हक़ीक़त में बदिलाइण जे लाइ मख़सूस अमलनि ते गौर कयो। सिर्फ़ मदद या ख़िदमत हासिल न कयो बल्कि मुनासिब ऐं जामे क़दम खणो। जॉन मार्शल जे मुताबिक़ सुठे तरीक़े सां ॿुधणु माण्हुनि ते पंहिंजो मुस्बत तासिर छॾण लाइ एतिरो ताक़तवर आहे जेतिरो सुठी ॻाल्हि ॿोल करणु। जॾहिं त नेपोलियन हिल जो चवणु आहे त ॻाल्हाइण खां पहिरियां 2 दफ़ा सोचो, छो त तव्हांजा लफ़्ज़ ॿियनि जे ज़हन में कामयाबी या नाकामी जो बिज विझंदा। उमेद आहे त अॼु जी वीडियो तव्हांखे ॿियनि ते सुठो तासिर क़ाइमु करण में मदद फ़राहम कंदी। वरी मिलंदासीं हिकु नई वीडियो सां गॾु। वस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।